ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਦਾ ਖਾਲਸਾ ਤੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਦੀ ਫਤਿਹ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਰਾਧੇ ਰਾਧੇ ਸੋਹਣ ਜੀ ਸਿੱਖ ਵੀਰ ਜੀ ਨੇ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਨੇ ਸੁਪਨਿਆਂ ਦਾ ਘਰ ਹਰ ਇੱਕ ਇਨਸਾਨ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਡ੍ਰੀਮ ਜ਼ਰੂਰ ਲੈਂਦਾ ਹੈ ਸੁਪਨਿਆਂ ਦਾ ਘਰ ਕਿ ਮੇਰਾ ਘਰ ਇਦਾਂ ਦਾ ਹੋਵੇ ਮੈਂ ਇਦਾਂ ਦਾ ਘਰ ਬਣਾਵਾਂ ਮੈਂ ਐਸਾ ਘਰ ਬਣਾਉ ਕਿ ਬਸ ਵਹਾਂ ਪੇ ਸ਼ਾਂਤੀ ਹੋ ਪਿਆਰ ਹੋ ਮੁਹੱਬਤ ਹੋ ਕਈਆਂ ਦੇ ਸੁਪਨੇ ਪੂਰੇ ਹੁੰਦੇ ਆ ਔਰ ਕਈਆਂ ਦੇ ਨਹੀਂ ਵੀ ਸੋਈ ਵੀਰ ਜੀ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਸੁਪਣਿਆਂ ਦਾ ਘਰ ਐਸੇ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਬੇਕਾਰ ਐ ਸੜਕਾਂ ਤੇ ਪਏ ਐ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਰੋਟੀ ਨਹੀਂ ਦੇ ਰਿਆ ਕੋਈ ਗਵਰਨਮੈਂਟ ਵੱਲੋਂ ਸੁਵਿਧਾ ਨਹੀਂ ਐ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਇਟਸ ਨੋ ਡਾਊਟ ਐਸੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਨੂੰ ਉੱਥੇ ਚੱਕ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੇ ਸੁਪਣਿਆਂ ਦੇ ਘਰ ਚ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦੇ ਆ ਬਹੁਤ ਖੂਬ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਆ ਕਿਉਂਕਿ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਮੈਂ ਕਾਫੀ ਟਾਈਮ ਤੋਂ ਲੌਂਗ ਟਾਈਮ ਤੋਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫੋਲੋ ਕਰ ਰਹੀ ਆਂ ਔਰ ਅੱਜ ਇਹਨਾਂ ਦੇ ਸੁਪਨੇ ਦੇ ਘਰ ਚ 13ਵਾਂ ਲੈਂਡਰ ਪੈ ਰਿਹਾ। ਅੱਜ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਫੰਡਿੰਗ ਦੀ ਲੋੜ ਹੈ। ਪੈਸੇ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ। ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਖੁਦ ਤਾਂ ਬਹੁਤ ਅਮੀਰ ਹੈ ਨਹੀਂ ਕਿ ਜਿਹੜੇ ਸਾਰਾ ਕੁਝ ਕਰ ਸਕਣ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਛੋਟੇ-ਛੋਟੇ-ਛੋਟੇ-ਛੋਟੇ ਇੱਕ ਫੰਡ ਨਾਲ ਇਸ ਸੁਪਨੇ ਦਾ ਘਰ ਪੂਰਾ ਹੋਣ ਜਾ ਰਿਹਾ। ਸੋ ਜਿਹੜਾ ਦਾਨ ਧਰਮ ਤੁਸੀਂ ਮੰਦਰਾਂ 'ਚ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ 'ਚ ਕਿਸੇ ਵੀ ਦਰਮਿਕ ਸੰਸਥਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਇੰਨਾ ਇੰਨਾ দান ਕਰਦੇ ਹੋ ਕੁਝ ਲੋਕ ਤੇਈ ਤੇ ਟਰੱਕ ਘਿਓ ਦੇ দান ਕਰ ਜਾਂਦੇ ਆ ਕੁਝ ਲੋਕ ਪੇ ਪਨਾ ਗਰੋਸਰੀਆਂ ਬੇਪਨੇ ਚੈੱਕ ਕੈਸ਼ ਪੈਸਾ ਜਿੱਦਾ ਸਲਮਾਨ ਖਾਨ ਨੇ 2.5 ਕਰੋੜ ਡੋਨੇਟ ਕੀਤਾ ਸੀ ਸ੍ਰੀ ਹਰਮੰਦਰ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਇਦਾਂ ਦੇ ਡੋਨੇਸ਼ਨ ਤੋਂ ਬੈਸਟ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਸੁਪਨਿਆਂ ਦੇ ਘਰ ਨੂੰ ਵੀ ਥੋੜੀ ਡੋਨੇਸ਼ਨ ਕਰੋ ਜਿੱਥੇ ਐਟ ਲੀਸਟ ਐਸੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਛੱਤ ਮਿਲ ਰਹੀ ਆ मी आवे नेरी आवे ठंड होवे गर्मी होवे वो छत थले वो बुजुर्ग अपना हुआ जीवन गुजार सकते हैं सो so, मैं सबसे बिनती करती हूँ अब हिंदी में क्योंकि कुछ लोग बोलते हैं पंजाबी समझ नहीं आती कि जितने भी अगर ये मेरी वीडियो कुछ बॉलीवुड स्टार सुन रहे हैं कुछ अमीर लोग सुन रहे हैं इसको सबसे बड़ा जो जिंदगी में दान महादान है ना सबसे बड़ा इंसानियत का है अगर आप इंसान होकर इंसानियत की सुरक्षा नहीं कर रहे हो आप उसको उसके लिए कुछ कर नहीं पा रहे हो तो आपका ये जीवन बिल्कुल बेकार है मंदिर मस्जिद गुरुधर गुरुद्वारा और भी पीरों की दरगाहें जगह पे आप इतना बेशुमार दौलते चढ़ा देते हो पर इंसान तो सड़क पे रुल रहा है एक गरीब एक बुजुर्ग इंसान तो मी आए अंधेरी आए वहां पे बैठा भीग रहा है उसके लिए तो रहने के लिए घर नहीं है माना कि गवर्नमेंट नहीं सोच रही है ना सोचे भाड़ में जाए सरकार हम लोग तो सोच सकते हैं ना सो so, मेरी बिनती है सबसे कि सपने के घर को बहुत ज्यादा जरूरत है फंडिंग की और सच में ये लोग इतना जेन्यून काम कर रहे हैं नहीं तो हमारे भारत में ऐसे एनजीओ हैं जो पैसा ले लेते हैं कुछ नहीं करते हैं अपना घर चला रहे हैं महंगी महंगी गाड़ियों में घूम रहे हैं बहुत कुछ जैसे श्री हरिमंदर साहब है उसके जितने ये प्रधान आप ले लो इनके पास एक एक करोड़ से नीचे गाड़ियां नहीं होंगी गुरु गुरुद्वारे का जो फंड जाता है जो गले में पैसा जाता है करोड़ों की गिनती है साल की टर्नओवर करोड़ों में है क्यों रजा रहे हो आप रजे उनको तो मैं पूरे पंजाब से विनती करती पूरे भारत से विनती करती हूँ कि आप इंटरनेट पर जाके सर्च कीजिए सपनों का घर आपको उनका कोई ना कोई अकाउंट नंबर कुछ ना कुछ मिलेगा और वो सरदार पाजी हैं, उनसे संपर्क कीजिए अगर आपको लगता है कि मैं कुछ भी ऐसा झूठ तो कि दो किसी की जेब इतना नहीं भरती है भाई जितने भी है फिफ्टी डॉलर ट्वेंटी डॉलर हंड्रेड डॉलर या जो इंडिया में बैठे है पांच हजार दो हजार पांच सौ रुपए जितना भी जिसका करता है तो आइए हम सब मिलके इस सपने के घर को बहुत जल्द हकीकत में पूरा करें और जितने हमारे बुजुर्ग या ऐसे लोग जिनके पास खाने के लिए पैसा भी नहीं और शरीर उनका काम नहीं कर रहा वो काम नहीं कर पा रहे हैं ऐसे लोगों के लिए एक अच्छा सा घर में थोड़ा सा अपना भी संजोक दें जय श्री कृष्णा